শাস্ত্রে ভগবান কৃষ্ণ স্বয়ং বলেছে, যে ভক্ত রাতে শোবার সময় আমার এই মন্ত্র একবারও ভক্তি ভরে শ্রবণ করেন, তার আমি সকল বিপদ দূর করে মনে সমস্ত রকম ইচ্ছে পূরণ করে থাকি। নমস্কার দর্শক বন্ধুরা, আমাদের চ্যানেলের নতুন একটি ভিডিওতে আপনাদের সকলকে স্বাগত। বন্ধুরা, আজ আমরা আমাদের এই ভিডিওতে ভগবান কৃষ্ণের এমন এক শক্তিশালী মন্ত্র 108 বার পাঠ করব, যে মন্ত্র সম্পর্কে শাস্ত্র বলছে কোনো ভক্ত যদি রাতে ঘুমানোর আগে ভক্তি ভরে এই মন্ত্র শ্রবণও করতে পারে, তাহলেও তার সকল বিপদ আপদ দূর করে তার সমস্ত প্রকার মনোকামনা পূরণ করে থাকেন স্বয়ং ভগবান কৃষ্ণ। বন্ধুরা, আমরা সাধারণত কোনো বিপদে না পড়লে অথবা কোনো মনস্কামনা পূরণের উদ্দেশ্য না থাকলে আমরা ভগবানের শরণাপন্ন হই না। কিন্তু যারা প্রকৃত ভক্ত, তারা প্রত্যহ ভগবানের নাম জপ করে এবং সেই সমস্ত ভক্তদের ওপর ভগবান সর্বদা কৃপা বর্ষণ করে থাকে। তাদের জীবনে তেমন কোনো বিপদ আপদ আসে না, আর বিপদ আপদ আসলেও তা বেশিক্ষণ স্থায়ী হয় না। সেই সকল ভক্তে সমস্ত রকম মনস্কামনা পূরণ করে থাকে স্বয়ং ভগবান কৃষ্ণ। তাই বন্ধুরা, আজ আপনারা আমাদের এই ভিডিওতে যে মন্ত্র শ্রবণ করবেন, সেই মন্ত্র আপনারা যদি প্রতিদিন রাতে শোবার আগে মাত্র 108 বার শ্রবণ করে ভগবানের উদ্দেশ্যে ভক্তি ভরে প্রণাম করতে পারেন, তাহলেই আপনাকে সর্বোত্তভাবে রক্ষা করবেন স্বয়ং ভগবান কৃষ্ণ। আপনার সকল মনের ইচ্ছে পূরণ করবেন স্বয়ং ভগবান কৃষ্ণ। যাই হোক বন্ধুরা, আমরা এবার 108 বার পাঠ করতে চলেছি সেই শক্তিশালী কৃষ্ণ মন্ত্র। আপনারা ভক্তি ভরে শ্রবণ করুন। ওং ক্লীং কৃষ্ণায় গোপীজন বল্লভায় স্বাহা। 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 ওং ক্লীং কৃষ্ণায় গোপীজন বল্লভায় स्वाहा।
ॐ क्लीं कृष्णाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजनवल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजनवल्लभाय
स्वाहा ॐ क्लीं कृष्णाय गोपीजन वल्लभाय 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 स्वाहा ॐ क्लीं कृष्णाय
गोपीजन वल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजन वल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजन वल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजन वल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजन वल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजन वल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजन वल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजन वल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजन वल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजन वल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजन वल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजन वल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजन वल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजन वल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजन वल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजन वल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजन वल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजन वल्लभाय स्वाहा। ॐ क्लीं कृष्णाय गोपीजन वल्लभाय स्वाहा।